श्रीमद्भागवते महामुनिकृते किंपापनैश्वरः सद्यो हृद्यवरुद्धते निकल्पतरोर्गलितफलं फलमुखादवदद्रवसर्वं पिबत भागवतं मनसमालयं मुहुः रसिका कस्तूरी तिलकमल्लार्पणले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं कर्तले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि फुल्लतीवरकान्तवदनं करहासतनुसाप्रियं श्रीमद्भागवतारकौस्तुभधरं प्रीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोज्ज्वलार्चिततनुं गोपसङ्घावृतं गोविन्दं कलवीरुवादनवरं दिव्यङ्गभूषं भजे कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवानीतिर्मतिर्मम
Thank you.